तो फाइनेंशियल टाइम्स फील्ड मार्शल सैयद आसिम मुनी जे अमेरिका जी कामयाब दौरे बाबति रिपोर्ट जारी करे छॾी आहे। फाइनेंशियल टाइम्स मूजिबि फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जनरल माइकल कुरला जी रिटायरमेंट वारी तकरीब में शिरकत कई। रिपोर्ट मूजिबि फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जो अमेरिका में गरम जोशी सां इस्तक़बाल कयो वियो। फाइनेंशियल टाइम्स जी रिपोर्ट मूजिबि उन खां अॻु फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर अमरीकी सदर सां बि मुलाक़ात कई। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जे दौरे खां पोइ पाक अमरीका लाॻापनि में अॻभराई थी आहे। रिपोर्ट मूजिबि पाकिस्तान खे भारत जे मुक़ाबले में अमरीका वापारी रिआयतूं ऐं हिंदुस्तान ते ॻरा टैक्स लागू कया। फाइनेंशियल टाइम्स जी रिपोर्ट मूजिबि अमरीकी सदर पाकिस्तान जे तेल जे ज़ख़ीरनि खे तरक़ी ॾियण लाइ हिकु मुआहिदे जो वाइदो कयो। अमरीका तवानाई, मादनियात ऐं क्रिप्टो समेत नवां सीड़पकारी जा मौक़िया फ़राहम कया। ही अहम ख़बर आहे जेका अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं। तो फाइनेंशियल टाइम्स फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी अमरीका जी कामयाबी दौरे बाबति रिपोर्ट जारी करे छॾी आहे। फाइनेंशियल टाइम्स मूजिबि फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जनरल माइकल कुरला जी रिटायरमेंट वारी तकरीब में शिरकत कई। रिपोर्ट मूजिबि फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जो अमरीका में गरम जोशी सां इस्तक़बाल कयो वियो। फाइनेंशियल टाइम्स जी रिपोर्ट मूजिबि उन खां अॻु फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर अमरीकी सदर सां बि मुलाक़ात कई। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जे दौरे खां पोइ पाक अमरीका लाॻापनि में अॻभराई थी। रिपोर्ट मूजिबि पाकिस्तान खे भारत जे मुक़ाबले में अमरीका वापारी रिआयतूं ऐं हिंदुस्तान ते ॻरा टैक्स लागू कया। फाइनेंशियल टाइम्स जी रिपोर्ट मूजिबि अमरीकी सदर पाकिस्तान जे तेल जे ज़ख़ीरनि खे तरक़ी ॾियण लाइ हिकु मुआहिदे जो वाइदो कयो। अमरीका तवानाई, मादनियात ऐं क्रिप्टो समेत नवां सीड़पकारी जा मौक़िया फ़राहम कया। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जो अमरीका में गरम जोशी सां इस्तक़बाल कयो वियो आहे। फाइनेंशियल टाइम जे न्यूज़ जे मुताबिक़ उन खां अॻु फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर अमरीकी सदर सां बि मुलाक़ात कई आहे। फाइनेंशियल टाइम्स मुताबिक़ फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जे दौरे खां पोइ पाक अमरीका लाॻापनि में अहम अॻभराई थी आहे। पाकिस्तान खे भारत जे मुक़ाबले में अमरीका वापारी रिआयतूं ऐं हिंदुस्तान ते ॻरा टैक्स बि लागू कया। अमरीकी सदर पाकिस्तान जे तेल जे ज़ख़ीरनि खे तरक़ी ॾियण लाइ मुआहिदे जो वाइदो कयो। अमरीका तवानाई, मादनियात ऐं क्रिप्टो समेत नवां सीड़पकारी जा मौक़िया बि फ़राहम कया। फाइनेंशियल टाइम्स फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी अमरीका जे कामयाब दौरे बाबति रिपोर्ट जारी करे छॾी।